नमस्कार, प्रणाम। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउआ सभे के स्वागत करतानी, अभिनंदन करतानी। हमने के लगातार भोजपुरी साहित्य के किताबन के लेके समीक्षा भा चर्चा कर रहल बानी सन। त आज समीक्षा सत्र में जौन पुस्तक हमारा भीरी बिया, ना बरगद के छांव ना बाबा के गांव, विधा काव्य संकलन, रचनाकार कवि कनक किशोर, प्रकाशन वर्ष 2025 और प्रकाशन संस्थान नर्मदा प्रकाशन लखनऊ। ये पुस्तक के नाम ना बरगद के छांव ना बाबा के गांव कहीं न कहीं ई बतावे में सक्षम बाटे कि यह पुस्तक में जो रचना बनी सा वो गांव गिराव, खेत मजूर, सिवान, पारिवारिक रिश्ता नाता, गांव के में फैलत अपसंस्कृति या बिला रहल गांवन के लेके होखी। तो आई अब ये पुस्तक के बारे में कुछ बात कही जाओ। भोजपुरियत के अनुभव के चाशनी में सौन के सामाजिक, सांस्कृतिक और राजनीतिक मुद्दन पर बेगर लाग लपेट के सृजनरत कवि कनक किशोर जी के कृति ना बरगद के छांव ना बाबा के गांव से सरोकार भई गंवई जिंदगी के विविधता, परंपरा आ आधुनिकता के जटिल होत संबंधन के अपने कविता का विषय वस्तु बनावत अग्रज कनक किशोर जी बेबाक चित्रण कैले बाड़े। विविध स्वरूप आ शैली में बेरोजगारी, शिक्षा, जातिवाद आ महिला सशक्तिकरण के मुखर आवाज बनत कविता देखा बाणी सन। भोजपुरी भाषा के नवाचार का संगे परंपरा के समृद्ध करे का प्रयास बखूबी भइल बा। भाषा के मिठास आ सरलता पाठकन के दिल के गहराई तक छू लेवे के समर्थ समाज के लमहर कैनवास पर विचार करे जो तुलिका अस चलल बा। अग्रज कनक किशोर जी के कवि कर्म पर कुछ बात कही होखे तो ओकरा पहले यह किताब में वहां के कहानगी पर एक नजर डाल लिहल जाओ। सच्चाई रखल बोलल यदि प्रतिरोध के अभिव्यक्ति है तो ई प्रतिरोधी अभिव्यक्ति है। देखी गौवा बदलल, मनई बदलल, बदलल समय के चाल आ लोग से लोग भइल बा थाती, सभी बजावत गाल, बदलत रूप देश के देख के आखिन उठल सवाल, नदी सुखाइल, दरकल हिमगिरी, भाईचारा खा गईल बाजार, धर्म के नाम मानवता भेंट चढ़ल, मजहब आजू बनल दीवार, मुअत रोज किसान देश में, सेठ बनत बा माला माल, विविधता में सुंदर भारत छवि आजू नजर ना आवे, बोली भाषा धर्म क्षेत्रीयता सबके आजू लड़ावे, का गाई हम गीत बटोहिया, जब भरल मलाल। समाज के विसंगतियन पर कनक जी गंभीरा चोट करत कही रहल बाड़न। मौसम बा बेईमान आजू भइल, शासन चोर लुटेरा, असंत समाज बाजार जा बैठल, सत्ता डल्लस डेरा, कजरी कैसे मुंह से निकसे, चोट चहुओर करारा, झुलुआ कजरी श्रम गीत सावन, दे की हाल मुरझाइल, ई कैसन दिन आइल। तो कहीं न कहीं कवि के बहुत पीड़ा बा गांव के स्थिति के देख के, समाज के स्थिति देख के, और समाज के हाल के अनदेखी करी रहल सरकारन के हाल देखी के, ये कहीं न कहीं वो बात के कवि कनक किशोर जी अपने कवितन के विषय वस्तु बनौले बा। देखी महंगी के लेके उनकर का कहानगी बा। औहो कजरी के धुन में हरी हरी महंगी के मारल देसवा, मालिक बहु रहवाए हरी, खाली सुनेला अपन बतिया करेला, मन मानिए हरी। तो चाहे समाज के प्रभावित करे वाली स्थिति, चाहे वो महंगाई होखे, बेरोजगारी होखे, महिला
सशक्तिकरण के बात होखे, ये सब बात के लेके कनक जी के लेखनी कतों भेदभाव करत नहीं खे देखा। अब जब रुला के हम शुरू में बतौनी हा कि पुस्तक के नाम ना बरगद के छांव ना बाबा के गांव है, तो कहीं ना कहीं एमन किसान होई, खेती होई, किसानी होई, खेतीहर होई है, मजदूर होई है, तो खेतीहर और मजदूरन के लेके बात कहीं भी हुई, कविता भी हुई। तो आई वो स्थिति के ऊपर एक नजर डालल जाओ। किसान और किसान के हालत पर एक काव्य संग्रह में कई गो आ एक से बढ़ के एक रचना बाणी सन, जवन किसान के दशा का भरपूर चित्रण मजबूती से कर रहल बाणी। बाकी सरकार आ सत्ता ओहर अपन दृष्टि नइखे फेरत, तो ओकर परिणाम किसान के बेटा आ मजदूर के खेत आ खेती से दुराव, गांव से पलायन, ई स्थिति सोझा आ रहल बाटे। अब फिर ऐसा में का होला कि फिर तो सत्ता पहलवान आ आम जन के तबाही तो होखा ही के बा। हर हाल में हानि किसान के हिस्से आ मुनाफा साहूकार आ सरकार के हिस्से। ई सच्चाई बाटे कि आज खेती केहू कईल नहीं खे चाहत, काहे से कि खेती नुकसान के सौदा हो चुकल बा। गांव में जवन संयुक्त परिवार रहत रहे, जौने के सजो के संवार के संभार के लेके चले वाला एगो मुखिया, एगो बाबा रहत रहले। अब वो बाबा के जौन प्रभाव बाटे कहीं न कहीं छिन्न भिन्न भइल बाटे, आ छिन्न भिन्न भइला का परिणाम का भइल बाटे। बरगद मथेला कविता से परिवारन के टूटन के नीमन से परिभाषित कइल गइल बा। देखल जा, उखड़ गइल बरगद के झखाड़ गाछ जड़ी से, जेकर छाह में परिवार पलल बढ़ल। महेंद्र काका कहले कि अपन सवांगिन के माटी से कटत देखी बाबा टूट गईल रहन। साचो उ बरगद रहन, परिवारे ना टोला मोहल्ला खातिर उनका चारों ओरी खड़ा, घर के मर्द मेहरारू के उनका ना रहला पर बुझाइल। बाबा बरगद रहन, बरगद आ हमनी का मंगरा एगो कीड़ा के कहल जाला, जौन की कोनो भी पेड़ के खोखला कर देवेलन सन। तो जब संयुक्त परिवार टूटल, तो जो परिवार का मुखिया बने, भले ही कहें चाहे न कहें, लेकिन भीतरे भीतर वो टूट जाने। ई कहीं न कहीं कनक जी के रचना से आज के समाज के सच्चाई के रूप में देखल जा सकेला, समझल जा सकेला। ग्लोबल गांव मथेला से जहां संग्रह के नाम चरितार्थ हो रहल बा, उहे गांव के असल टीस सोझा उभर के आ रहल बा। ना बरगद के छांव ना बाबा के गांव, चारों ओरी पसरल कांव कांव, ना सखी ना हमरा ना चाही ऐसन ग्लोबल गांव। अब गांव पहले लेखा रह नहीं खी गई। गांव में शहर पैसल बा, अब शहर के पैसते अब संस्कृति फैल रहल बा। अब राजनीतिक दृष्टि के तरफ कवि के लेखनी के देखी, देश में जो योजना घोषणा होनी सन, वो कितना जमीन पर उतरे नहीं, और वो कवि के नजर से देखल जाओ। भारत में चल रहल योजनन की सफलता पर कवि के कथन कहीं न कहीं सांच के आसपास दिखाई दे रहल बा। मेक इन इंडिया, रियल में कम रील में अधिका, गजबे ढा गई ई जुमिला ना हरे भाई, सांच है भारत पछेया में उधिया गई। भोजपुरी संस्कृति और भोजपुरिया क्षेत्र के महातिम कवि के नजरिया से देखल जाओ तो गावे खेत बघार के, खेत खाड़ किसान के, गाय बैल बथान के, राह चलत इंसान के, राम आ रहमान के, ई का कोनो कम बा, भोजपुरियत में दम बा। आज ये समीक्षा सत्र के अंत में कवि कनक किशोर जी के बात आज के ना पुरान हुए कविता के संगे विराम लिहल जाई। ता आई वो कविता से सराबोर होखी। बात आज के ना पुरान हुए, राजनीति लंघन के कुरान हुए। चाणक्य चंद्रगुप्त अब कहवा, सत्ता
खरीद बिक्री के दुकान हुए। दिल्ली, पटना, मुंबई, बंगलुरु कुर्सी के लड़ाई सगरों पुरान हुए। वंशवाद के परंपरा हर जगह पाइब, नायाब ना ई परंपरा पुरान हुए। काशी काबा के लड़ावल ठीक ना, गीता कुरान मानवता के पुराण हुए। हिंदू मुस्लिम के भीतर एक के बैठल, धर्म कुछ और ना उत रमजान हुए। राजनीति छोड़ी प्रेम बांटत चली अब, किशोर के कहनाम ई पुरान हुए। किशोर के कहनाम ई पुरान हुए। सामाजिक समरसता के सनेसा देत सब पुरान हुए। कविता से कवि आपन मंतव्य समाज के सोचा रखले बाण। ई पुस्तक हालिये में आयल है। हमारा उम्मीद बा कि भोजपुरी साहित्य जगत ये पुस्तक के कीन के पढ़ी, जानी कहे कि इनमें बहुत कुछ ऐसा बात जौना से बहुत लोग दो चार होखल चाहिए। ये बातें के संगे हम आज अपने चर्चा के विराम दे रहल बानी। संगही रउरा सभे से एक बेर फिर नहीं हो रहा करतानी कि रउरा सभे भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल के सुनत रही, देखत रही। अपने हित में संगतिया लोगन के सब्सक्राइब करे के बोली। अगर अबले ना कैले बानी तो रउओ सब्सक्राइब करी। किताबन पर हो रहल परिचर्चा पर आपन जौन कुछ सुझाव भेजल चाहत होखी वो ओकर स्वागत बा, भेजी। जय भोजपुरी।